सीआरपीएफ के 84 स्थापना दिवस म परेड के होही आयोजन। केंद्रीय पुलिस बल के महिला डेयरडेविल्स बाइक ड्राइव करत दिल्ली के इंडिया गेट ले जगदलपुर होइस रवाना। 25 मार्च के जगदलपुर म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के उपस्थिति म होही परेड। कोरबा के बांगो थाना म पोस्टेड एएसआई नरेंद्र परिहार के ओकरे कमरा म मिलिस खून से लथपथ लाश। थाना के सामने बने बैरक म रहत रहिस परिहार। सूचना म आला अधिकारी मौका म पहुंच के जांच म जुटिस। प्रथम दृष्टया हत्या के लगत हे मामला। भाजपा के केंद्रीय राज्य मंत्री विश्वेश्वर टुडू पहुंचिस बस्तर। इहां 3 दिन कार्यकर्ता मन म भरही जोश। साथ ही बस्तर के अलग-अलग जिला म जिला प्रशासन के अफसर अउ भाजपा कार्यकर्ता के लेही बैठक। गुरुवार के दंतेवाड़ा म लिहिस बैठक। बीजापुर जिला ले लगे तेलंगाना म नक्सली मन फेर एक ग्रामीण के पुलिस के मुखबिर होए के आरोप लगा करिस हत्या। सासका रमेश के रूप म होइस मृतक के पहिचान। थाना चरला क्षेत्र के सुब्बमपेटा पंचायत के राजैया नगर गांव म रात 1 बजे के बताए जावत हे घटना। बीजापुर के आवापल्ली थाना क्षेत्र म नक्सली मन जमके मचाइस तांडव, एक क्रेशर प्लांट म करिस आगजनी। नक्सली मन देर रात घटना ल दिहिस अंजाम। एकर पहिली भी माओवादी मन आगजनी के घटना ल दिए रहिस अंजाम। जांजगीर के मुलमुला थाना क्षेत्र के ग्राम बनाहिल भाटापारा ले आइस अजीबोगरीब मामला। माता पिता के द्वारा बार बार शादी के दबाव अउ काम म जाए बर कहे ले नाराज बेटा चढ़िस पेड़ ऊपर। पुलिस के मान मनौवल के बाद युवक पेड़ ले उतरिस नीचे। युवक के नाव हे रामकुमार केवट। महासमुंद पटेवा थाना क्षेत्र के झलप बागबहरा रोड म नरतोरा तीर नायब तहसीलदार भवानी शंकर साहू के कार ह बाइक सवार ल मारिस टक्कर। सड़क हादसा म चाचा भतीजा के होइस मौत। हादसा के बाद मोटरसाइकिल म लगिस आगी। मुंगेली के लोरमी परसवारा जंगल म वन भैंसा ल शिकारी मन उतारिस मौत के घाट। करंट जाल म फंस के वन भैंसा के होइस मौत। वन भैंसा के मौत के 4 दिन तक डीएफओ ले छुपाइस जानकारी। शिकारी मन के काला करतूत म पर्दा डाले के आवत हे बात। बिलासपुर के सीपत चौक सरकंडा म एक वीडियो म युवक सुभाष चंद्र बोस के स्टैच्यू म चढ़ के स्मोकिंग करत आवत हे नजर। ये वीडियो वायरल होए के बाद मचे हे बवाल। वीडियो म युवक ह स्टैच्यू ल भी स्मोकिंग कराए के हरकत करत आवत हे नजर।